हाँ जी सत श्री अकाल सारे वीरां नूं। अज तुहाडे सामने नवी वीडियो लेके आए जी। स्वराज 855 जिहड़ा होर पावर स्टीयरिंग कीता जी। कटाई चेक कर सकते हैं, पूरी फुल कटाई है जी। पाइपों की फिटिंग हरगोबिंद लिफ्ट पंप डिस्ट्रीब्यूटर रिपेयर वर्क्स जैतो, शहर जैतो है जी, जिला फरीदकोट पंजाब। कोई भी जानकारी लेनी हुई वीडियो में दिते हुए नंबर से तुम संपर्क कर सकते हैं। बिल्कुल जैनुअन फिटिंग होगी जी। हाँ जी चलो जी करते ही बाई जी नाल किवें लग्या जी इन्हां नूं। हाँ जी सत श्री अकाल बाई जी। हाँ जी बाई जी नाम इकबाल सिंह जी, पिंड जी गोबिंदपुरा पिंडा बाईयां दा जी। इकबाल सिंह जी गोबिंदपुरे तो अपना 855 पावर स्टीयरिंग करवाउण आए सी साडे कोले ते अज इन्हां दा ट्रैक्टर तैयार हो गया ते लैके चले ने। हाँ जी बाई जी किवें लग्या चला के तुहानूं? बहुत वधिया लग्या जी। हाँ जी फिटिंग जच गई जी? हाँ काम पसंद आया तुहानूं जी? हाँ हाँ जी ते तुसीं चला के वेख्या कोई नुक्स कोई इस तरह का कोई सड़क छुट ते डोला तो नहीं मारता जी? पूरा सीधा जांदा, पूरा वधिया चलदा जी। चलो जी मन खुश होया जी तुहाडा काम करा के? हाँ हाँ जी इसे तरह वीडियो में दिते हुए नंबर से तुसीं संपर्क करना है। कोई भी ट्रैक्टर पावर कराउणा होवे साडे यूट्यूब चैनल नूं सबसक्राइब करो, शेयर जरूर करो, वीडियो च कमेंट करके दस्सिओ काम किद्दां लग्या ते इसे तरह आपदा प्यार ते तुसीं सपोर्ट करदे रहो। धन्नवाद जी। ते